କେମିତି କରିଛ ମ? ଆଉ ଟିକେ କେମିତି ହଁ ନାଳ ବି କରିଦେବି। ତାପରେ ମୁଁ ଏମିତି ଏମିତି ଅଭୟ ଏମିତି করে না হবো নি সকালে উনি আর কদিনে ମୁଁ ଏମିତି କର ହଁ ଦେଖ ଓ ମୋ ନାଚି ଏମିତି କରେ ତାପରେ কি করে ମନ୍ତ୍ର କଲି ମନ୍ତ୍ର କର मंत्र पढ़ी अरे मंत्र जोर तो ओम नमः शिवाय तुम मंत्र पढ़ी आसी गला ओम नमः शिवाय मंत्र पढ़ी आदित्य माने बाबा को खा गड़ी गड़ी कर हमें अभी मार्केट में जमा पीछे है ना हमको 100 दिन पीछे वो क्यों होती है मस्त खाइबो अरे मस्त खाइबो देखो मामा खाइए नहीं ये अरे आ तो बड़ा गेला ना सकते किछ नहीं कुंडी छोड़ी बोता दे चले मो मामा देखो मामा केमती मो करछी केमती ओदिके देखो जे मारो रा पूछ भी आगे तो ना आने जा पूछ जा कब जा जा ना कुछ तेरा वो कावे हम दांडे बोल मिडल जाना बोल जा से पानी के टिके ले पानी के से माई मामी का जाओ मां पूछ दी जा चलो आनी आई दिगा 9टा बजिलानी ए बाबू जाबो कोन पिटिवा को ना मामी का ना करे पिटिवो पूछ दियो जाबा पूछ दियो हां जाबा हम प्यानो पुछरी पर बागा गांछा अपना बोली हां गांछा बोली हम उठा के करछी माथा का किसी को चला यार मैं आप को जा मामा का जा मां का जल्दी खाली ना फेराबो तो ना यार हो ना हां सुनना को खाई दे हां खाई दे मां तो फेर हम चटनी में खावाया हम बोलो जा आते गेल ने भैया हां ले जा हां खा भाई आखिर तू मानी खाई था के तू करता पहले तो खाई था कर करता ए तो खाई था तू दे बाबा एक तू खाई दे तो करबी बेंगो देख लो तुम्हारा देखली पाक से मुड़ी दे तुम्हारा हेई बा पाक देखा हेई माजी सोनू दादा और सोनू मामी सोनू दादा ना गोपी का आसिलो वो पानी डाल डाकी को ना
পা দেখালি সেই দেখ সেই দেখ সেই দেখ সেই দেখ এই পা দে এই পা দে। এই পা দে পা দে এই পা দে পা দে সেইলো কামড় দিয়েছে সেই দেখ কি হয়েছে দেখলি এই দেখ এই দেখ সেই দেখ সেই এই দেখ দেখ কামড় দিয়েছে পাটা দেখ ওহো। এই দেখ না দেখে গেলে না দেখে গেলে পাটা এই ব্রা এই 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 কে এই কোন রক্ত বেরিয়েছে দেখ কিনে না দেখে রে হ্যাঁ ও পেয়েছে বা তোকে বাদ কি করিয়ে তোকে সেই ওই ওইটা একটু মজিদার চিপেকে তা মাইনাস থেকে মারি তাহলে ইয়ে হবে এই যে সমাজের রক্ত যখন বড় হবি সবে ভিডিও দেখিবি রইতা কত চরিত্র আছে মামিকে কামুড়েনি আমি তো আমরা সমাজকে রক্ত বাকিয়ে দিতে বা তো সমাজকে রক্ত লাগিয়ে দিলে হ্যাঁ মামি মামাকে কই আজ ওখানে একটু ওষুধ মনে করে নিয়ে আসবি আচ্ছা গুপ্তি পড়ে চলে ভালোই থাকে আমার গলাটা খন্ডিয়া হয়ে গেল সব দিয়ে ও হো পাউডার লাগিয়ে দিবি আচ্ছা আচ্ছা হ্যাঁ পাউডার তুই আর ভালো করে বুঝা বুঝাল পাউডার লাগাবি নাই নাই সোমবার না ও বলে আমার গলাটা খন্ডিয়া গেল তো ও বলে পাউডার লাগিয়ে দে হ্যাঁ পাউডার লাগিয়ে দিবে তুই লাগিয়ে দি সপ্তাহে 1 কিলো বন্ধ দে না না দিই